माँ, के बात होगी? के बात होवे थी? इस बुढ़िया ने मेरा हार चोर लिया। चोर सै या। के तू सारा दिन माँ माँ लगाए राखे है? प्रिया। बस, मेरे नजदीक आण की कोशिश भी मत करिए। मन्ने या शादी सिर्फ अपने बाप के दबाव में आके करी है, ना कि अपनी मर्जी तै। मैं ना मानती तन्ने अपना पति। अरे जब औकात ए ना थी तो क्यों प्यार करे था? कम तै कम इतना दम तो राख कि मेरा पेट भर सके, ना इन हाथां में चूड़ी पहर ले। तावली सी बना दी हूँ रोटी, इसा ऐसे हो, मार होगी तो खा के कौन जागा? ये हो गई है तैयार, चलना, ड्यूटी ने, नहीं लेट हो जाऊंगा। माँ। हाँ बेटा। बन गई रोटी? रोटी बन गई बेटा, 2 मिनट बैठ जा, मैं इब ल्याई घाल के। माँ, तू पैक ए कर दे, मैं ऑफिस में खा लूंगा। ना बेटा, 2 मिनट में किमी वार ना आवे, खा के चले जाइए। माँ, तू समझ्या करे, मेरा टिफिन पैक कर दे, ऑफिस में जाके खा लूंगा मैं। ठीक सै तो बेटा, तू बैठ, मैं ले आऊँ घाल के। ठीक सै माँ। ए बेटा, रोटी खा लिए टेम पर, कदे भूखा मरया जा। ठीक सै माँ, टेम पे ही खाऊंगा। और देख, साधना की ध्यान राखिए, साधना का आजकल घणा वो है। तू माँ घणी चिंता ना करया कर मेरी। बेटा, चिंता तो हो जा है, तू ही है मेरा एक सहारा, तेरे बिना बता कुण है? चिंता ना करूँ तो के करूँ? ठीक सै माँ, तू भी टेम पर रोटी खा लिए और सारे दिन काम करना लागी रहिए, कदे दुखी होवे, जो काम हो वो ही कर लिए, जो बचेगा काम मैं आप कर लूँगा आके। ठीक सै तो बेटा। ठीक सै माँ, मैं जाऊँ हूँ। ठीक। हे भगवान, मेरे बेटा ने सही राखिए, मेरे तो यो ही सहारा। या सरसम भी सूख गई, 10-11 दिन हो गए काढ़ी ने। न्यू करूँ, इस सरसम ठुआ के हॉल में लगवा दूँ उस सरसम का साथ, फिर सारी ने कट्ठी ही बेच दूँगा। बाणिया तै भी बात कर लूँगा। ठीक सै पापा, मैं जाऊँ कॉलेज। रोटी खा ली बेटी? हाँ पापा, खा ली थी। मैं छोड़ आऊँ? ना ना, मैं चली जाऊँगी, आप क्यों परेशान हो? ठीक सै, ध्यान तै जाइए बेटी। ठीक सै पापा। जा। अरे जनक है? हाँ स्याणा, आ जाओ। जनक जा लिया? हाँ, जनक तो गया। मैं तो लासी ले आया था कि रोटी खा के चल्या जागा। रोटी तो कोनी खा के गया, वो सेती ले गया टिफिन में। ले तो या लासी, थम रोटी खा लियो के कढ़ी काढ़ी बना लियो। ठीक सै, बैठ जा स्याणा, चाय बना ल्यां दो घूंट। भाभी, चाय ने तो रहण दे, मन्ने काम सै, मैं जाऊँ सूं। बैठ जा स्याणा, मन्ने भी कोनी पी है तड़के की, थारे सारा मैं भी पी लूंगी दो घूंट। ठीक सै तो भाभी, बना ल्या। ले स्याणा। ले भाभी, तू भी सारे दिन एकली लागी रहे काम पे। के करूँ, तो करना पड़े स्याणा काम तो। करे के, जनक का ब्याह कर ले, इब तो नौकरी भी लाग गया। हो हो स्याणा, रिश्ता कुण करे सै प्राइवेट नौकरी आला के? आवे सै ने वो ही न्यू कह दे थोड़ी सी तनख्वाह सै। तम ही देखो किन्ने, कि मैं तो बता के करूँ। देखूंगा भाभी, कोई निगाह में आ गया तो करूंगा कोशिश। उसका बाबू होता ना तो आपे कर लेता, इब तो मन्ने करना पड़ेगा किमे। ठीक है स्याणा, जनक का बाबू जिंदा होता तो क्यां चिंता थी मन्ने। आपे ए करया करदा सारा काम, अर तन्ने तो बेरा तेरे धोरे तो बैठ्या करदा, किसा स्वभाव था अर किसा काम करया करदा वो। इब पड़गी ना चिंता तो, इब के करां, इब तो हमने भी कहनी पड़े सै, अर छोरे कानी भी देखना पड़े सै, इब के करूँ बताओ। कोई ना भाभी, तू चिंता ना करे, टेम सिर सारे काम हो जाएंगे। भगवान का आगे किसका जोर सै, गयोड़ा वक्त वापिस तो आवता ना, फिर भी मैं देखूंगा, कोशिश करूंगा। करियो स्याणा। ठीक सै तो भाभी, इब मैं चालूं सूं, तू भी कर ले अपना काम। ठीक सै। देखो लिखा। कही थी। मैं रोटी खा लूँ तो फिर कुर्ता धोऊंगी। भूख लाग गई, छोरे नै बेरा रोटी खाई सै अक कोनी। राम राम ताई। राम राम बेटा। जनक कित गए ताई? जनक तो ड्यूटी पे गया बेटा। एक काम था, बाजार म्ह तै सामान मंगवाणा था किमे। अच्छा बेटा, मेरा कर तू एक काम, आ तो गया ही, ले 1 किलो चीनी ल्या के दे, ले। तू भी ना मन्ने कॉलेज ना जाण दिए। प्रिया, तेरे तै मिला बिना मन्ने चैन कोनी। तू ही बता, मैं के करूँ इब? करना के है, ब्याह करांगे। यार, तू हमेशा एक बात पर क्यों अटक जा है, शादी, शादी? किमे पैसा ल्याओगी जब तो शादी करांगे। तेरे बाप कानी इतनी प्रॉपर्टी है, उन म्ह तै किमे 5-10 लाख रुपया ल्या, जब तक किते रहवांगे। राज, पहले कित तै ल्या दूं? कोई 2-4 हजार रुपये की बात थोड़ी है, तू तो सीधे 5-10 लाख की बात करे है। और तू ब्याह तो कर, ब्याह के बाद सब किमे अपना ही है। यार प्रिया, तू समझती क्यों ना? तू तेरे पापा की मर्जी के खिलाफ शादी करेगी तो तन्ने के देवेगा वो? तो तू कर ले ना बात मेरे घर ना आके, मैं तो आगे तै चला के किस तरह कहूँ अपने पापा तै? ना ना, मैं ना करूँ यार शादी की बात। चल छोड़ इन बातां ने, चल घूमण चालांगे। ना, शादी तै पहले मैं कित्ते ना जाऊँ। के यार प्रिया, तेरे तै कदे भी कह लो, तेरे मुंह पर हमेशा ना रहे है। तो शादी के बाद आपां ने घूमना फिरना ही है, इब जिद ना करे, चाल मन्ने घर ने छोड़ दे। प्रिया? अरे इसके साथ यो छोरा कौन है? माँ। हाँ बेटा, आ गया? आ गया माँ, के करे तू? बेटा, चाय बनाऊँ थी दो घूंट, हार गई मैं तो। माँ, मैं बनाऊँ चाय, ले, ये बैग ले जा भीतर। बेटा, ले। बेटा होते साहब। बना लिया बेटा? हाँ माँ, ले। पी ले बेटा। ऊपर ताई भर लिया है तू तो। तो माँ, तू मन्ने बेरा है, तू फालतू चा पिया करे। थोड़ी ही बच रही, और ल्या दूंगा, पी ले। अच्छा, और भी लिया होगा। बता किसी बन रही है? वो टाबर का होता, ताती ताती है बेटा। चा स्वाद है। और किमे काम रह रहा है माँ? ना रे, और तो कर लिया मैं तो, के कराऊंगी बेटा, सारा दिन तो ड्यूटी करे तू। फिर के होगा माँ? चाय बना के प्या दी यार, उतर गई, मैं तो खुश हो गई, ले। ठीक सै तो। और के? ले चाय पी के मैं भी फिर बाहर ना घूम आऊँ थोड़ा। बेटा, वो चाइनीज आया था, वो तन्ने पूछा था यार, किमे काम की कह था वो? हाँ माँ, याद आ गया मेरा। वो किमे सामान मंगवावै था शहर तै, कोई ना, काल ल्या दूंगा मैं। ठीक सै बेटा, चाय पी के मुंह हाथ धो के नै बता आइए उसने। ठीक सै माँ, जा आऊँगा मैं उस कानी। आ गई बेटी? हाँ पापा। बेटी, तेरे साथ वो छोरा कौन था? छोरा? कौन पापा? मंदिर धोरे बैठा था तेरे साथ। ना पापा, मैं तो कोई मंदिर धोरे ना गई। मैं तो घर तै सीधी कॉलेज और कॉलेज तै सीधी घर ना आई हूँ। बेटी, मन्ने देखी, तू ही तो थी। ना ना पापा, मैं ना थी। चलो कोई ना, कर ले बेटी, आराम कर ले, जा। ठीक सै पापा। प्रिया ए तो थी वा, मन्ने देखी। इसा किस तरह हो सके है कि मेरा डाउट हो गया। बेटी, कित जा है? पापा, कॉलेज। कॉलेज? आज तो संडे है बेटी। हाँ, वो पापा, मेरी एक्स्ट्रा क्लास है। चल ठीक सै, छोड़ के आऊँ के? ना ना पापा, मैं चली जाऊंगी, आप क्यों परेशान हो, घर ना आराम करो। ठीक सै, जा बेटी। माँ। हाँ बेटा। मैं निकाल देता है झाड़ू। हाँ बेटा, मैं काढण लाग री रे। फिर के हो गया माँ, मेरी छुट्टी है इतवार की, मैं तेरे काम में हाथ बटवा दूंगा। ले तो भाई, तू तो किमे भी काम हो चाहे ल्या, मैं बटवा दूंगा, मैं कर दूंगा। फिर के हो गया माँ? किमे आराम कर लिया कर छुट्टी आले दिन तू भी। माँ, मेरे होते तू काम करे और मैं आराम करूँ, ये अच्छी बात सै? बेटा, तू ड्यूटी पर भी काम करे, छुट्टी आले दिन तू उरे लग गया रहे, मैं के करूंगी बता? मेरा के बनेगा? थोड़ा बहुत काम करूंगी ना, तो हाड कोन जुड़ेंगे? माँ, एक दिन में कित हाड गोडे ना जुड़े, तू बैठ आराम कर, मैं आप कर ल्यूंगा सारा काम। बेटा, गाल का घर सै, अर कोई आ जाएगा ने, तो न्यू कहेंगे, देवड़ गाभरू छोरे धोरै भाजी कढ़वाण लाग री, आप बैठी सै। माँ। ले मन्ने दे दे ने। रहण दे ना माँ, मैं काढ दूंगा। अर कोई किमे सोचे ना सोचण दे, मन्ने दुनिया ते कोई मतलब ना है, मन्ने तेरे ते मतलब है, तू दुख ना पाणी चाहिए। तू बैठ, आराम कर ले। मानना कोन तो है। तू बैठ जा। ले माँ, तेरा झाड़ू वाला काम भी हो गया है, और कोई काम है तो बताइए। अरे और काम सारे कर रखे बेटा मैं तेरे, तन्ने बताऊंगी के बासण मांजने सै, रोटी पाणी सै। मांज दूंगा माँ, वे भी मैं। मांज तो दिया चाचा फिर। भाभी राम राम। माँ, कृष्ण अंकल। बेटा घणा ही दिन में आया है तो। राम राम। नमस्ते अंकल। नमस्ते भाई। कुर्सी ले जा ना तेरे अंकल खातर। और ठीक सो जी? हाँ, ठीक सां। आप तो भाई साहब घणे दिनां में आए हैं, क्यूकर याद आ गई म्हारी? जी, टेम ना लागता, काम में इतने हो गया हैं। आप बैठ जाओ रे। नाज दाणा काढ़ा कुढ़ी करी सै, फिर और भी कई काम हो जाए सै। पाणी ले तेरे अंकल खातर। और बताओ जी, काम ठीक ठाक चल रहा है? ठीक तो जी चाल भाई, गुजरिया पाछा ठीक तो क्यों था, करां गुजारा माँ बेटा। ल्यो अंकल पाणी। ले बेटा, तू तेरे अंकल धोरै बैठ जा, मैं चाय बना ल्याऊँ। माँ, मैं बना ल्याऊंगा चाय। बैठ जा बेटा तू, मैं बना के ल्याऊंगी। और बेटा जनक, के करया करे? किमे नौकरी नाकरी मिली के? हाँ अंकल, ड्यूटी जाया करूँ, प्राइवेट कंपनी में लाग रहा सूं। चलो बढ़िया है सै, नौकरी तो प्राइवेट हो चाहे सरकारी, आदमी ने काम लाग्या रहना चाहिए, ठाली ना रहना चाहिए। हाँ वो तो सही अंकल जी, आपने बेरा है, मेरे सिर पे जिम्मेदारी का बोझ आ गया था, तो मैंने प्राइवेट जॉब ही पकड़ ली। और सरकारी जॉब खातर तो पीसे और टाइम दोनों चीज़ लगाणी पड़े हैं, पर वा चीज़ मेरे धोरै सै नहीं। हाँ बेटा, सही फैसला लिया सै। सारी जिम्मेवारी तेरे ऊपर सै घर की, और कोई भी लायक बेटा होता तो न्यू ही करता। लो भाई साहब, चाय पियो। ले आओ जी। ले जनक, तू पी ले बेटा। ले माँ, बैठ जा तू। जनक, तू उरे नै आ जा बेटा। ना, ना अंकल, सही। बैठ जा, बैठ जा। कोई बात कोनी, तेरे बाप पर जा बेटा। जनक भी नौकरी लाग गया, मन्ने तो बहुत खुशी हुई। हाँ भाई साहब, घर में एक तो कमाणिया चाहिए था। ये बात सै, जिम्मेवारी आ पाछे छोटी मोटी नौकरी पकड़नी पड़ी। कोई ना जी, छोटे काम तै बड़ा होया करे। अर जनक ने अपनी जिम्मेवारी समझी अर घर संभाला। भाई साहब ने भी तो छोटे काम तै ही शुरुआत करी थी अर कितना ही लेके गया काम ने, बहुत बढ़िया काम चल रहा था। लेकिन वा कहानी इसी होगी, अक सारे उल्टे लाग गए ना। आज जनक किसी कंपनी का मालिक होता, इसके अंडर में काम करते लोग। ठीक कहो जी, वा पुराणी बात तो याद तो आवे, लेकिन वा बात कोनी आवे उल्टी। माँ, तू नू क्यां नै करे है? मैं तन्ने कितनी बार समझा लिया, तू पुराणी बातां नै मतना याद करया करे। बेटा, पुराणी बात याद क्यों कोन करूँ? आज तेरा अंकल एकला आया है, दोनों भाई आया करते, सारस बरगी जोड़ी लाग्या करती। कोई ना जी, न्यू ना करो। जनक भी कितना समझदार सै, देख समझदारी की बात करे सै, घर संभाल राख्या है। आप न्यू माड़ा मन करोगे तो इस पे भी फर्क पड़ेगा ना। चलो छोड़ो इन सारी बातां ने, न्यू बताओ, जनक के किते रिश्ते रास्ते की बात कर राखी सै? ना जी, कड़े रिश्ता तो इसके काका ने कही थी, मैं वहाँ तामी देखा वाली करो इब तो। कह तो था न्यू ला देखूंगा दिखा, किन्ने छोरी निगाह में आओगी तो करवाऊंगा जरूर। एक बात बताऊं जी, मन्ने रमेश ने तो पहले तै या बात सोच राखी थी, अक म्हारी इस दोस्ती ने हम रिश्तेदारी में बदल ल्यांगे। तो मैं न्यू चाहूँ जनक का और अपनी गुड़िया का रिश्ता कर द्यां और फिर शादी कर द्यां। जब आपका कोई एतराज ना हो तो। भाई साहब, किसी बात कर रहे हो आप? हम ही गरीब, ताम ही अमीर, अपना कुकर जोड़ मिलेगा? किसी बात करो हो जी, अमीर गरीब कुछ ना होता, परिवार बढ़िया होना चाहिए, बालक संस्कारी होने चाहिए। अर जनक तो कितना संस्कारी सै, मैं तो अपने आप ने खुशनसीब समझूंगा जब मेरा रिश्ता आपके घर में जुड़ जाएगा तो। ठीक सै तो जी, देख ल्यो आप। देख ल्यो जी, मन्ने तो मंजूर सै यो रिश्ता। ठीक सै जी, आपने यो सोच लिया तो। आप चिंता ना करो जी, प्रिया मेरी इकलौती बेटी सै, और जो मेरा सब कुछ सै, वो जनक का ए तो सै। ना अंकल जी, मन्ने कुछ ना चाहिए, बस मेरी माँ ने कोई तकलीफ ना होणी चाहिए। ठीक सै तो जी, फिर करो तैयारी। ठीक सै जी। राज, मन्ने लागे पापा ने अपने ऊपर शक हो गया है। किस ढाला? हाँ, कल जब मैं उरे मिली तेरे तै, तो पापा ने देख ली और जाके मेरे तै बूझण लाग गए। वो तो मैंने किसे तरह बात टाल दी। चलो, यो काम तो तने बढ़िया करया, मेरे बारे में ना बताई तने। पर राज, इब आपां घणे दिन न्यू चोरी छुपे ना मिल सकां। तू न्यू कर, चल कोर्ट मैरिज कर ल्यां। यार, किसी बावली बात कर रही है, बिना पैसा मैं एक कदम भी आगे ना बढ़ा सकूं। पर मैं कित तै ल्याऊं पैसा? पापा ने मेरे सारे डॉक्यूमेंट जमा कर राखे हैं, मेरे धोरे एटीएम, पासबुक कुछ भी ना है। यार, तू न्यू कर, जब भी तने मौका लगे ना, अपने एटीएम, पासबुक सब कुछ उठा लिए, आपां भाग के शादी कर लेंगे कोर्ट में। ठीक सै राज, करूँगी मैं कोशिश। कोशिश ना यार, यो काम तो करना ही करना पड़ेगा तने। ठीक सै। बेटी, मन्ने तू न्यू बुलाई है, मन्ने तेरा रिश्ता देख्या है एक, मेरे दोस्त का लड़का है और बहुत बढ़िया है, तेरी शादी करण का फैसला लिया है मन्ने। पर पापा, मन्ने इब्बे शादी ना करनी। क्यों? पापा, मन्ने इब्बे पढ़ाई करनी है। तो पढ़ाई तो शादी के बाद भी तो पूरी हो सके है। अर इब एग्जाम तो तेरे होण आले हैं। पर पापा, मैं कहीं और ने पसंद करूँ। हाँ, यो तो मैं सुणना चाहूँ था तेरे मुंह तै। मन्ने उसका सारा बेरा पाड़ लिया। वो सिर्फ तेरे पैसा के चक्कर में, तेरे प्रॉपर्टी के चक्कर में है। वो सिर्फ प्यार का नाटक कर रहा है तेरे तै। उसने बहुत सी लड़कियां तै धोखा दिया है। मन्ने सारा बेरा काढ़ लिया उसका। ना पापा, इसी कोई बात ना है। हम एक दूसरे तै बहुत प्यार करां और मैं उसने बहुत टाइम तै जाणू हूँ। बेटी, मेरी बात मान ले, मैं तेरी भलाई के लिए कह रहा हूँ, मैं तेरा बुरा थोड़े चाहूँगा। ना पापा, किसे और तै ब्याह करके तम मेरा सबतै ज्यादा बुरा कर रहे हो, और मैं उस्से के गैल्या खुश रहूंगी। हम एक दूसरा तै बहुत प्यार करां। मैं तेरी राय नहीं ले रहा प्रिया, यो मेरा डिसीजन सै और यो तन्ने मानना पड़ेगा। बता दी है बस। ना पापा। बस एक बार कह दी तो कह दी। बेटी प्रिया, तेरे बाप के घर जितनी सुख सुविधा तो देख म्हारे घर में सै कोनी, फिर आप जाणदे हैं ना, कोई कसर भी नहीं छोड़ांगे तेरे प्यार प्रेम में। और रही बात काम की, काम मेरी बेटी ने एकली ने कोनी करवाऊँ मैं, सेती लाग के करवाऊंगी। या ना सोचिए बेटी, तेरे काम का लोड हो जाएगा, ठीक सै ना? हाँ, दाऊ खुशी खुशी रह बेटी। हाँ प्रिया, तन्ने हम कोई तकलीफ ना देवां, बस तू माँ का ख्याल राखिए। क्यों, मेरे के हो रहा सै? काम मैं घणा कर लूंगी। जा बेटी, कर ले आराम तू, ठीक सै ना? जा आराम कर ले भीतर जाके। प्रिया। तू उरे के करण आया है? मैं तो यो दूध लेके आया था। बस, मेरे नजदीक आण की कोशिश भी मत करिए। मन्ने या शादी सिर्फ अपने बाप के दबाव में आके करी है, ना कि अपनी मर्जी तै। मैं ना मानती तन्ने अपना पति। ले, यो पी लिए। और मैं तो बाहर सोऊंगा, तू कर ले आराम। उरे तो एसी भी ना लाग रहा, क्यूकर नींद आओगी मन्ने? राज की बहुत याद आ रही है और मन्ने बेरा है, वो तो न्यू सोच रहा होगा कि मन्ने उसते धोखा दे दिया और उसने के बेरा कि मन्ने बाबू के दबाव में आके करया है यो सब। कही भी थी मन्ने उसते कि चाल भाज के ब्याह कर ल्यांगे, पर ना, जब तो मेरी एक भी ना सुनी। जब वो मेरी बात मान ले उस दिन, तो आज यो सब ना देखना पड़े। ले बेटा, टिप्पण ले जा। ठीक सै माँ, जाऊँ मैं। ठीक सै बेटा। ले बेटी प्रिया, चाय पी ले। चा मन्ने मंगवाई थी? मेरी इतनी फिक्र करने की जरूरत ना है। और दूसरी बात, ना मैं चा पिया करूँ, मैं पिया करूँ कॉफी, और वा मैंने ऑर्डर कर दी है। बेटी, कॉफी के हो, मन्ने बेरा कोनी, चा मैं बनाई थी, तेरे खातर ले आई मैं। ना, मन्ने ना है जरूरत थारी इतनी हमदर्दी की। अर मेरे आगे पीछे थोड़े कम घूम्या करो, दोनों माँ बेटे एक जिसे हैं। बेटी, जनक ने किमे कह दी के? कह दी हो तो मन्ने बता, मैं धमका दूंगी उसने। अच्छा, उसकी इतनी हिम्मत है कि मेरे तै किमे कह देगा, और ना इतनी हिम्मत तेरी। रही बात खाण पीण की, तो जो मेरी मर्जी होगी वो मैं आप मंगा के खा लूंगी, मन्ने पूछण की जरूरत ना है। ठीक सै बेटी, तन्ने अच्छा लागे ना, न्यू कर ले, बस तू राजी रह। मैं राजी जब ए रहूंगी जब थाम दोनों माँ बेटे मेरे तै दूरी बना के राखोगे, और थारी भलाई भी इस्से में है। चली जा इब उरा तै, खड़ी खड़ी के देखे है, जाती नहीं। ठीक सै बेटी। बेरा ना क्यों जाणबूझ के मेरे मुंह लाग गए हैं। मैं तो इन तै बात भी करना पसंद ना करती, सारा मूड खराब कर दिया। राज तै बात करूं। हेलो राज। हाँ प्रिया, ठीक सै तू? के ठीक रहूँ हूँ, सारा दिन दुखी रहूँ हूँ, बस तेरे बारे में सोचे जाऊँ। अच्छा, अरे बावली, मैं भी तो पूरे दिन तेरे बारे में सोचे जाऊँ हूँ। रहण दे बस, क्यों झूठ बोले है? कही थी ना मन्ने उस दिन तेरे तै, अक चाल ब्याह कर ल्यां, पर ना, तन्ने मेरी एक भी ना मानी। अरे मन्ने भी तो कही थी, तू पैसे ले आ, पर तू कुछ ना लेके आई, कित चले जाते? अच्छा, कित तै ले आऊं? तन्ने के बेरा कोन्या, सब किमे मेरे पापा के अंडर में रहे है। ठीक सै, मैं कुछ सोचूंगा। अच्छा, नू बता, कद मिलेगी? आज तो ना आ पाऊं मैं, काल आ जाऊंगी। काल? पर नू तो बता, कित मिलेगी? उसे मंदिर के पीछे, जित पहला मिल्या करते। ठीक। हे भगवान, बहू के किमे हो तो नहीं गया है, इब ताईं कुआड़ कोनी खोले, बता। सुत्ती सै, किमे हो गया बेरा ना। हे भगवान, बहू ने ठीक करिए, बहू के ना हो जाए कदे किमे, बहू के किमे हो गया तो मैं क्यां में बड़ूंगी। माँ, हाँ माँ। आ गया बेटा? हाँ माँ, आ गया। बेटा, तै प्रिया ने किमे कह तो नहीं दिया है? क्यों, के हो गया माँ? मन्ने तो इसा कुछ ना कह्या, कोई बात होगी के? हाँ, बात होगी बेटा, और ढाल करे सै वा, किमे बोली में न्यू बहकी बहकी बात करे सै, कदे सेध होगी हो किमे। अरे माँ, कुछ ना होया, उसने उरे वे सुख सुविधा ना मिल रही जो उसके घर ने मिली थी। थोड़ी सी परेशानी है, थोड़े दिन में आप ठीक हो जाएगी। बेटा, मैं जिद्दे तो कहूँ थी भाई साहब ने, थारा म्हारा मेल कोनी, ताम अमीर सो, हम गरीब सां, क्यों जी लागेगा इसका? अर कद बाण पड़ेगी बेटा, न्यू रही गई थी। माँ, कृष्ण अंकल बहुत बढ़िया आदमी है अपने खातर, अर प्रिया भी ठीक लड़की है। धीरे धीरे आप समझ जाएगी, सब ठीक हो जाएगा। तू घणी चिंता ना करया कर। ठीक सै तो बेटा, चाल रोटी खा ले, रोटी खा लूंगी आज। ठीक सै माँ, घाल ले माँ, मैं मुँह हाथ धो लूँ तो। धो ले। प्रिया। हाँ, के बात सै? तू नू क्यूकर बोले है? मानू हूँ मैं, तू इस शादी तै खुश कोन्या, पर जो कुछ कहना है तू मेरे तै कह लिया कर, पर तू माँ ने कुछ ना कह्या कर। माँ ने इन बातां तै तकलीफ होवे है, अर मैं माँ ने दुखी ना देखना चाहूँ। माँ तेरी सै वा, मेरी कोन्या, अर मन्ने कोई मतलब भी ना है, चाहे वा तकलीफ में रहो और चाहे खुश रहो। तेरी माँ की खुशी खातर मैं कॉम्प्रोमाइज ना करूँ। चल्या जागा इब उरा तै। कितनी भी कह लो इनने, इनके ना समझ में आती। राज, मैंने अपने पापा की मर्जी तै ब्याह तो कर लिया, पर मैं उस घर में उस आदमी गेल्या बिल्कुल भी खुश ना हूँ। यार, वो तो मन्ने बेरा प्रिया, तू मेरे ते प्यार करे है, पर तू नू बता, इब तो तन्ने तेरा कैश और एटीएम मिल गया होगा? ना यार, उस आदमी ने तो मेरे पापा धोरे मेरा कुछ भी ना लिया, एक रुपया भी ना लिया। अर ना वो कदे मेरी प्रॉपर्टी का जिक्र करता। वो तो बस न्यू कह है कि जिसमें तेरी खुशी है उस ढाल रह, और बस मेरी माँ का ध्यान रख। यार, कैसो बेवकूफ़ आदमी है वो, इतनी प्रॉपर्टी मिलण लाग रही थी, उसके भी ठोकर मार दी। तू छोड़ ना राज उसने, मन्ने उसतै कोई मतलब ना है। तू मेरी बात सुन, तेरे धोरे इब भी मौका है, मैं इब भी तेरे तै ब्याह करण नै तैयार हूँ। चाल ना, आपां कोर्ट में ब्याह कर ल्यां। यार प्रिया, फेर वा बीच में बात आ गई, बिना पैसा आपां जावां कित गे? इब तो तन्ने तेरे पापा की मर्जी तै शादी करी है, इब तो तू कह सकै है कि पापा, मेरा एटीएम और मन्ने कैश दे दे। हाँ, या बात तो तू सही कहे, करूँगी मैं पापा तै बात। ठीक है तो प्रिया, जब भी तेरे कन कैश और एटीएम आ जा ना, तू मेरे कन घंटी मार दिए। ठीक सै राज। बेटा, प्रिया एक गलत छोरे के संगत में पड़ रही है और उसने प्यार का झांसा दे के भळो राखी है। लेकिन मन्नै बेरा उसकी असलियत का, कुछ ना उस धोरै, ना वो इसे खानदान का। लेकिन मन्नै प्रिया ताहीं समझाया, वा समझी ए ना। कोई ना बाबू, आप चिंता ना करो, प्रिया धीरे धीरे सब समझ जाएगी। उसनै बेरा पाट जाएगा कौन अपना है, कौन पराया है। बेटा, एक बात बता, मैं प्रिया का बुरा चाहूँगा के? कोई माँ बाप सै जो अपनी औलाद का बुरा चाहवै? पर वा समझ ए ना रही। बाबू, आप घणी चिंता ना करो, समय गैल सब सही हो जाएगा और मैं हूँ ना, सब ठीक कर दूंगा। हाँ बेटा, मन्नै तेरे ऊपर पूरा भरोसा है। तू 1 मिनट बैठ बेटा। बेटा, मना मत करिए, मैं तन्नै बैंक के पासबुक, चेकबुक और यो एटीएम द्यूँ हूँ। तन्नै जब भी जरूरत पड़े पैसा दे लेगी, तो इसका यूज ना, ना बाबू, इनकी कोई जरूरत ना है। बेटा, मैं अपना करके द्यूँ हूँ तन्नै, कोई पराया थोड़े है। ले, और तन्नै जितने की जरूरत पड़े, खुल के बरत लिए, पैसे दे लिए, मेरे तै बूझण की जरूरत ना है कुछ भी। ना, ना बाबू, इनकी के जरूरत सै, रहण दो। कोई ना बेटा, मैं अपना समझ के द्यूँ हूँ, किसे पराए नै थोड़े द्यूँ हूँ। अर बेटा, प्रिया आगे जिक्रा ना करिए कि मन्नै तेरे ताहीं एटीएम, चेकबुक, पासबुक सारी दे राखी है। ठीक सै बेटा, थम खुश रहो अपनी जिंदगी में। ठीक सै बाबू। बुढ़िया, मेरा यो हार कित सै? मन्नै के बेरा बेटी। घणी भोली बण के ना दिखावै, तन्नै ठाया तो तन्नै ही बेरा होगा। किधर है बता? बेटी, मन्नै न्यू बेरा ना तू के ल्याई थी, के ना ल्याई थी, मैं किम्मी कोनी देख्या बेटी। अच्छा, रहण दे बस, मैं जाणू तू किसी का है। इब जल्दी से न्यू बता दे, मेरा हार कित सै? बेटी, मैं हार का के करूं थी? बेटी मेरे नै भाई उसनै दे दूं तो मैं पहरण जोगी ना, मन्नै कोनी बेरा बेटी। पहरे ना की तो के बेच देगी? थारे घर का इतना ब्योंत तो ना है, कदे देखे भी हैं इतने कट्ठे रुपये? बेरा कितना महंगा था यो? बेटी, ब्योंत तो माड़ा है, फिर लेकिन ये कोनी सीख्या हम चोरी चपोरी, यो इल्जाम तो ना लावै बूढ़ी सारी कही वे। रहण दे बस तू। माँ, के बात होगी? के बात होई थी? इस बुढ़िया नै मेरा हार चोर लिया। चोर सै या। के तू सारा दिन माँ माँ लगाए राखै है? प्रिया! बहुत सुन ली तेरी, बहुत बर्दाश्त कर लिया, पर ये बर्दाश्त ना होवे। ये पाणी सर तै ऊपर जा लिया सै। तेरी हिम्मत क्यूकर होगी मेरी माँ तै ये सब बोलण की? मन्नै मेरी माँ तै आज तक ऊंची आवाज में बात ना करी है और तन्नै चोरी का इल्जाम लगा दिया। तन्नै मेरे पै हाथ ठाया, इब इसका इल्जाम देखिए तू। मैं चाली अपणे घर। माँ, मैं सब किमे बर्दाश्त कर सकूँ हूँ, पर तेरी बेइज्जती बर्दाश्त ना कर सकूँ। बेटा, मन्नै इसा कुछ कोनी करया। मन्नै बेरा है माँ, तन्नै कुछ ना करया। बेटा, इब के होगा? राज, आज बात हद तै ज्यादा बढ़ गई थी। आज उनने मेरे पै हाथ ठा दिया, मैं वो घर छोड़ के आ गई हूँ। अरे तू पागल है के? घर छोड़ के क्यां तै आई है? ठीक हो गया ना, तो इब दोनों साथ रहवांगे। तो साथ क्यूकर रहेंगे? किमे पैसे भी ना लेके आई तू। तन्नै बेरा मैं किसी सिचुएशन तै निकल के आई हूँ, तन्नै पैसा की लाग रही है, मैं अपना फोन तक ना लेके आई। तन्नै एकली नै धोखू, पैसे भी ना लेके आई। बिना पैसे प्यार थोड़ी होया करे। ऐश की जिंदगी जीण खातर पैसे की जरूरत पड़े है, एकले प्यार प्यार तै काम ना चाले। राज, तू मेरे तै प्यार करे है तो मेरी जिम्मेदारी उठाण की भी हिम्मत राख ना, कमाता क्यों ना? तो तेरी प्रॉपर्टी का के बनेगा? अच्छा, मतलब तू मेरी प्रॉपर्टी पर जिंदगी गुजारण की सोचे है? अरे जब औकात ए ना थी तो क्यों प्यार करे था? कम से कम इतना दम तो राख कि मेरा पेट भर सके, ना इन हाथां में चूड़ी पहर ले। तेरी हिम्मत क्यूकर होगी जो तन्नै मेरी घरआली पै हाथ ठाया? हैं, तेरी घरआली? या मेरे तै प्यार करे है और तेरे तै मजबूरी में ब्याह करया इसने। अरे या तो तेरे तै प्यार करे है, तू किस तै करे है? इसके पीसा तै, इसके प्रॉपर्टी तै? अरे मन्नै तो पहले ही बेरा पाट गया था, पर आज इसनै भी बेरा पाट गया। प्रिया, यो के बकवास करण लाग रहा है? चल हमने चल। आज के बाद मेरे हाथ नहीं लगा देगा। अरे देख्या बेटी, आज तन्नै इसकी असलियत का बेरा पाट गया ना। मैं तो तन्नै पहले ही नाट्या करता, पर तू मानी कोन्या। आज तन्नै तेरी आँख्यां स्यामी देख ली इसकी असलियत। कितना गिरया हुआ इंसान सै यो, पैसा तै लोभ करे सै, इसनै और कोई मतलब ना सै। हाँ पापा, तमने तो हमेशा मेरी भलाई सोची, पर मन्नै कदे आपकी बात ना मानी। मन्नै माफ कर दो। माँ, वो हार कोई चोरी ना होया, वो मन्नै ही लकोया था उस घर तै लिकड़न खातर। मन्नै माफ कर दो, आगे तै कदे कोई गलती नहीं होवेगी। बेटी, मैं तो तन्नै सदाए बेटी समझी, फेर तैं मन्नै माँ कोनी समझी। फेर मैं तो तेरे तै नाराज थी ए कोनी कदे, तन्नै के माफ करूँ। चलो, खुशी खुशी अपणे घरां चलो। अर तू सुण ले रे, जै आज पाछै मेरी बेटी के आसपास भी फटक गया ना, तेरा वो हाल करूंगा, ना जीवेगा अर ना मरेगा, समझ गया?